जय जोहार संगवारी हो, राम राम। हमर कल्चर में आप मन के स्वागत हे। चलो, आशा करत हूँ बहुत अच्छा से हो और आप मन की कृपा से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, सबसे पहले नजर डालथन डार्लिंग प्यार झुकता नहीं। एला तो आप मन जरूर देखे हो, है ना? बहुत एंजॉय करे, बहुत अच्छा लगिस होही। अब वैसे नेक्स्ट ओकर बाद में येला देखो संगवारी हो, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर मोला, ये भी देखे हो ना, ठीक है। तीसरा में ये ले शुरू होगे मया के कहानी, ये भी बहुत ही मनोरंजन, बहुत ही प्यारा, बहुत ही अच्छा रहिस हे संगवारी हो। ओकर बाद में ये पोस्टर देखो, एक से बढ़ के एक मूवी दे के बाद आज शांत बैठे, तो हमन तो ओकर बहुत इंतजार हे संगवारी हो। ओकर बाद में हंडा आ गे, हंडा आए के बाद सबला दौड़ा दौड़ा के रंडा, एकर वजह से सब ओकर खिलाफ हो गए संगवारी हो। सब समझे तो मोला पता है। ओकर बाद में फिर गुइयां आना, गुइयां के बाद जेमे अभी जंग छिड़े कस के, कौन कौन ला पता है? टीना टप्पर दे सबला टक्कर। अच्छा भी लगथे, कभी कभी मनोरंजन होना चाहिए, है ना? तो टीना टप्पर में इतना बवाल छिड़े दिस हे, ओकर बावजूद भी इंसान मन शांत नहीं बैठत हे। काहे कि गलती एक के ऊपर एक थोपे जात हे, सब समझ में आ जाथे संगवारी हो। बेचारा, मोला बहुत ही ज़्यादा अजीब लगिस, एकर वजह से मैं वीडियो बनाया हूँ। और आप मन ला अभी नेक्स्ट जो वीडियो डालूँ ना संगवारी हो, मैं कमेंट जरूर आप मन ला दिखाऊँ कि कौन कौन का का कमेंट करे हे, है ना। ऐसे कमेंट नहीं करना चाहिए संगवारी हो, हम तो एक तरफा काकरो लिए नहीं बनाना है भाई, जनता जो देखना चाहथे वही बनाथन। तो संगवारी हो, छोड़िए सब कुछ बात ला, अब हम चालू करथन आखिरी टीना टप्पर दे दिस टक्कर के बाद सीधा ये आवत हे संगवारी हो, वो भी मई में, 2 मई को रिलीज होने वाला है। आप मन भी जाहू, हमर शेर आने वाला है गुइयां 2। तो गुइयां 2 देखइया जम्मो हमर संगवारी दर्शक मन ला, जेमन एक्साइटेड होही कि जल्दी से जल्दी रिलीज हो जाए करके, मैं जानत हूँ कि जैसे मैं एक्साइटेड हूँ वैसे आप मन भी हो कि जल्दी से जल्दी अमलेश नागेश के वीडियो आतिस, मूवी आतिस, तो हमन भी जातेन करके। तो वो दिन तो बवाल हो जाए संगवारी हो, काबर से नहीं निदान में, नहीं निदान में बोले नहीं जा सके संगवारी हो, पूरा फाड़ दी वो दिन, पूरा हाउसफुल चलने वाला है मूवी। तो आप मन जरूर जाहू और कमेंट करके बताओ कि आप मन कितना एक्साइटेड हो, है ना। मैं इंतजार करूँ आप मन के कमेंट के संगवारी हो, आप मन कमेंट नहीं करो, बस यही दिक्कत है, है ना। जब तक आप मन बताओ नहीं कि मोला का विषय में का टाइप के वीडियो बनाना है, का कर लिए बनाना है, का थीम सोच के बनाना है, हाँ? जब तक आप मन बताओ नहीं तब तक मैं कैसे बनाऊँ संगवारी। तो प्लीज बस सपोर्ट करो, काबर से आप मन के ही कारण मैं हूँ और आप मन नहीं रहो तो मैं भी नहीं रहूँ। काबर से यही बात है कि जनता भगवान होथे, जनता चाही त ऊपर उठा भी सकथे, जनता चाही त नीचे भुजंग ले गिरा भी सकथे, जैसे समझदार हो, है ना? तो संगवारी हो, बहुत जल्दी से जल्दी मिलथन। अब हमर शेर आने वाला है, ओकर लिए बहुत ज़्यादा आप सब लोग बधाई हो। जल्दी से जल्दी आने ही वाला है, बहुत टाइम नहीं है अब, 2 मई। ठीक है संगवारी हो, तब तक के लिए अपन मया दुलार बनाए रखो। Love you all guys, love you, bye.